तो आज हमार बहुत दुख रहे, बहुत तकलीफ रहे। हम बहुत दूर दूर मंदिर भी गेली, हम पूजा कर ली, पैसा लगाए के, प्रसादी गाड़ी भाड़ा लगाए के हम गेली और पूजा कर ली और बहुत भटकली। आज हम दूसर धर्म में भी जाए के हम हुआ भी दिखली, लेकिन हम इनके कुछ सुख शांति नहीं मिलक। आज हमारा आदमी बहरे रहेला, बहुत जोर से तबीयत खराब रहे, बहुत श्रीनगर में ऑपरेशन होलक, हुआ भी सक्सेस नहीं होलक। आसाम में ऑपरेशन होलक, हुआ भी सक्सेस नहीं होलक। रांची में 2 बार ऑपरेशन होलक, ओकरो में सक्सेस नहीं होलक। आज हम बहुत दुख से हम परेशान रही, हमके लागत रहे कि कहाँ जा, हमार जिंदगी के हम बचाए पारब कि नहीं, उसन लागत रहे हमके। लेकिन आज ई गाछ वृक्ष कर और ई धरती कर पूजा करके देखा सरना माय कर शक्ति कैसन है। माय बाप भाई बहन मने जितना भी ई सारू बड़ा सरना में आवल सब विश्वास करा और जे भी मन में सोच के आहा आज विश्वास करके पूजा करा और दुख तकलीफ के सरना माय के बतावा। आज हम भी ई सारू बड़ा सरना में आली और पहान बाबा के द्वारा हम अपन दुख के बताली और एखन हमारा आदमी ठीक हो गया। इतना सीरियस हो जा रहे नहीं जेखन ऑपरेशन हो रहे से एखन, और इतना ब्लीडिंग होत रहे कि हम सोचत रही हमारा आदमी कैसे हम बचा नहीं पाते। और हमार डिलीवरी हो रहे सिजेरियन से बड़ा ऑपरेशन हुई के हमार छुआ एखन लेके आही 1.5 साल कर है। 15 दिन हो रहे हमार दांत बैठे लगलक खट खट कि आज हमार जिंदगी के हम डुबा दिली। लेकिन आज हॉस्पिटल में ही बैठ के और हम सरना माय कर याद करे लगली, सारू बेड़ा माय आज तोय बचाबे तो हमार जिंदगी के तोहे और डुबाबे तो तोहे कह के हम कांदे लगली और दोहराए लगली माँ के। तब माँ हमके ओहे जगह में सवाल जवाब दे लगलक, बेटी तो विश्वास कर तो जिंदगी के हम जरूर बचा। फिर उकर बाद में डॉक्टर भी नहीं आलक और हमारा आदमी सीरियस होते जाते और डॉक्टर भी ना आवे। 8 बजे रात के अलग फिर से ऑपरेशन नया से फिर से करलक, दोबारा ऑपरेशन होलक, फिर दोबारा ऑपरेशन होलक। उकर बाद में किसी तरह आराम होलक, फिर हमारा आदमी ड्यूटी चल गलक। तो हम तो जनत बा बहुत सारा भाई मन हो गए और बहुत सा माय मन कर परिवार में भी हो गए कि फौजी और पुलिस कर ड्यूटी का होएला, पानी रही चाहे रौद रही, ड्यूटी करना है तो करना है। उसने हमारा आदमी कैंप कैंप के ड्यूटी करत रहे। तब हमके लागत रहे कि कहिया हुई और कहिया बेस हुई सब। तब वही बीच में हम आली और यहाँ पहान बाबा कर द्वारा हम सरना में गठित कर ली। आज हमार कितना आदमी की याद करी शायद बाबा कर बीच में हम कैंप कैंप के हम माय माय जगन हम दुख के बता ली और आज गठित कर ली और हमारा आदमी ठीक होलक। और माय कहलक कि आज तोर घर में भी आवत ही बेटी, तुहिन कर शरीर में और आत्मा में तो हम संसबे करब, लेकिन तोर घर में भी हम सरना झंडा के रूप में आवत ही कहलक। और हमार घर में सरना झंडा का रूप अलग और गाँच छाहिर का रूप भी अलग और एखनो तक है, पेट मन में भी छाहिर है। इतना तक हमके माए विश्वास करके जैसन आली हम सारू बेड़ा में उसन हमके इतना तक हमके छाहिर करलक नहीं कि हमार बेड बिस्तर के तक माए छाहिर करके रखे। और 21 दिन का उपास दिलक, उखन हमार छुआ 6 महीना कर रहे, 6 महीना कर रहे और उपास दिलक। हम तो नहीं खात रही, लेकिन हमार छुआ ऊपरी आहार नहीं ले रहे, लेकिन हमार छुआ भी ई नहीं खात रहे। और सुई सकला आज सरना माय कर धर्मेश करके तय शक्ति है से जितना भी अगर सरना धर्म से अगर दूसरा धर्म से भी आ हमारे बाप मने ऊ मने सब कोई विश्वास करके अपन दुख के बतावा और हिया से तुहिन अपन दुख तकलीफ के धोई के जावा। तो कितना बात के बोला इतने कह के हम जमे जमा जय धर्मेश।